जय जोहार संगवारी हो, तुमन देखत हो बीसी ब्लॉग। अउ हमन देखत सुबह सुबह घरे समय संगवारी हो, आप मन देखत हो, दे ह भैंसा सन मस्ती करत हे, भैंसा भी दे, भैंसा भी एकदम मस्ती करत हे ओकर सन। ये दे, अउ इसने छरे संगवारी, एकर मन सन पूरा मस्ती करत रहिथे। ये दे, अब जतकी खजवाही संगवारी, ओतकी ओर ना खजवाही कहिके मस्ती करत हो। वो दे, मस्ती करत हे भाई, एकदम बहुत ज़्यादा मस्ती करत हे। अउ का हल्का फुल्का पानी भी गिरत संगवारी हो, आप मन के गांव में गिरत तो नहीं गिरत बताहू। ये दे, ओए तरफ हमर गाय अउ हे। ये दे। अब्बड़ कन गाय हे संगवारी हो, अउ काकर चराए के जगह नहीं हे, जैसे में सामने भरे मैदान, मोर घर के सामने मैदान हे बहुत बड़े संगवारी हो, इही मैदान भर हे। अब दिखत हे पूरा धुआं धुआं दिखत हे, काबर मौसम ह अभी थोड़ा खराब हे, पानी हल्का फुल्का गिरत हे। बस वो देख, छोटू फिर मस्ती करत हे देव ह। अउ जतकी मस्ती करथे, ओतकी ही करथे संगवारी मन ह। ये दे, ये दे। नहीं, नहीं संगवारी हो, त कमेंट करके बताओ संगवारी हो, नवा हो त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ पुराना हो त लाइक कर दू। ठीक है संगवारी हो, त जय छत्तीसगढ़ संगवारी हो।